माया तहार बैग में हलवा बना के रख देले बानी, जाके भौजाई के दे दी है। अरे मामी, भगना खातिर तो कब्बो कुछ न बना के भेजेलू, अब भागिन पतो खातिर हलवा बना के भेजे ताड़ू। अरे बेटा तोहनी के तो मैगी और चाउमीन पसंद बा, हमरा उ बनावे आवेला ना, तो हम का बना के दी? अरे हम लेके चला तानी ना, भाभी से बच जाई तो तू खा लिया। हाँ ठीक बा। अच्छा बबुनी, हई पैसा रख ला अपना लगे, ये लोग संभाल लियो। बेटा फुआ के यहाँ जाता रू, नीमन से रहिया। ठीक बा माई। अरे तू काहे भुला जाता रू हमार कि बेटा पैदा होत रहे, लेकिन भगवान के कृपा से हमनी के सौभाग्य से बेटी पैदा भइल। ठीक बा। खुश रह खुश बेटा। रह, खुश रह। ठीक बा मामा। खुश रह। ठीक बा मामी। खुश रह। खुश रह बाबू, और जल्दी से बेटा के मुंह दिखावा। ये हमने क्या करी बुआ की यहाँ? बुआ बुआ प्रणाम। खुश रह खुश रह। प्रणाम बुआ जी। और प्रणाम बुआ जी। खुश रह बेटी, खुश रह। अरे तीनों आ गइल सो। हाँ हाँ बुआ, जब हम तैयार भइनी त इहो दोनों लोग तैयार हो गए। हाँ। बाबूजी कहलन कि साथे ले जाओ। ठीक बा। अब तो हमार घर तू लोग के हलचल से जगमगा जाई बेटा। ए फुआ, हम ना 5 गो सोहर याद करके आइल बानी, जब भाभी जी के बबुआ होई ना तब गाए। हम खूब नाचब। भाई, तू खूब गई है, तू खूब नची है। ए बुआ, भाभी के ने बाड़ी? भीतरा बड़ी, जाके मिल ले। हाँ जाके मिल ले तानी। हाँ, अब जा जा तोने के जा जा। और बेटा वहाँ के का हाल चल बा? वहाँ पर बाबूजी सब कुशल मंगल बा। भाभी कैसन बाड़ू भाभी? ठीक बा। अरे हाँ, माई ना तोरा खातिर हलवा भेजले बाड़ी। अच्छा हाँ, निकाली तो। भाभी हमो खियाई, हमो खियाई। ला खाई। अरे रउओ खियाई। खाली इन्हन के हाथे खैबू कि इन्हन लोग के कुछ खिलेबो करबू? ए सुनो भैया, ई घर ना हमनियों के हाँ, और आज से ना बल्कि अभी से ई घर के सारा बागडोर हमनी के हाथ में बा। ठीक बा ना? ठीक बा, ना ठीक खाए बा। के बा, कब खाए के बा हमनी के खा ले। ए भाभी, ये सब सामान कहाँ रखे के बा? ए जी रखी, चले ले आई, जा आई जा, अंदर। लेके आई। चला सामान, आई। लेके चला। आ चल जाए। ले। ए भाभी, तनी देखी था ये आटा के अंदाजा ठीक बा ना? हाँ बबनी ठीक बा। हाँ। ए फुआ, सब्जी रसदार बनी कि सूखा? अरे बचिया, जौन करे के बा, जैसे करे के बा तोहनी करे के बा। अब जैसे मर्जी वैसे बनावत जा और हमनी के खियावत जा। ठीक बा। हे माया, हाँ भैया। तनी रोटी पातर पातर बनाइए। अरे हाँ भैया, एकदम पातर पातर बनी, एकदम कागज नियन। हमार दीदी के हाथ के बनल रोटी 8 गो खा ले। इतना बढ़िया रोटी बनावेली हमार बड़की दीदी। हाँ। ये रघुबर जी के तीनों बेटी ना बहुत काम करता और गृहस्थीन बाड़ी सन। जौना घर में जइहे सन ना, वो घर आबाद हो जाई। सही कहा तनी जी, भगवान हमरे भैया के लइका त ना दिले, लेकिन ओकरा जगह पे बिटिया दे देले बाड़े सब। ए सोनू के माई, तन पानी दे तू हो, प्यास लग गई। पानी? अच्छा लावत है। ए बुआ, कहाँ हो? अरे तुहार फूफा पानी मांगत हाँ बाड़े। तो बैठी ना, हम बानी ना, हम दे दे पानी। अच्छा लिया वो। ई ली फूफा, पानी पी। तोहरा के कुछ चाहिए? ना, तू जा अपन काम कर। बहुत मेहनती बाड़ी सन। हाँ।
का भइल बाप रे अरे का भइल भाभी बबली बहुत दर्द होगा था जल्दी से माई के बुला दो बुलाओ तानी फुआ ए फुआ जया छाया फुआ फूफा अरे सोनू, अरे देख का भइल है। माया का भेल रे? भाभी के पेट में बहुत जोर से दर्द होता। हाँ, दीदी? बड़की दीदी अरे भाभी के पेट में दर्द होता। ए सोनू तनी गाड़ी लिया हुआ बबुआ तो चल चल देखा जा। चल हाँ चली चली भाभी का भेल भाभी भाभी ए भाभी हिम्मत रखी जल्दी कर, जाके गाड़ी लेके आओ। हाँ जो जल्दी। हाँ ठीक बा। गाड़ी आवत हुई तनी पानी ले आओ ना मैवा। पानी ए भाई चुप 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 चुप। तनी जल्दी ले आओ। ली भाभी आराम से पानी पिला ला पानी पिया पानी पिया पानी पिया ला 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 पानी पिया। माई चल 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 ए चल माई आओ जल्दी। ए माई, अरे निकल, गाड़ी आ गई। अरे सोनू भैया गाड़ी वाड़ी छोड़ा हम बुआ बन गई नहीं और रवा बन गई ले बाप। अच्छा हाँ बुआ बन गई नहीं हम तो अरे बुआ वाह। बन गई नहीं। सच में। हमने की बुआ बन गई हे भगवान। रघुबर बाबू, दोनों प्राणी के आवे के बा, कौनो किंतु परंतु ना सुनब। अरे वाह, ये तो बड़ा खुशी के बात बा। जनला? हाँ, हाँ। बाबूजी बबुआ ना एकदम गोर गोर भइल बा। अरे दे और जगह बतियावे के। हाँ इली फूफा महक माई, ए महक माई, अरे देखा खुशखबरी बा। श्याम भैया हाँ अरे बबुआ के बेटा भइल बा। अरे ई तो बहुत खुशी के बात बा हो। हाँ खुशी के बात तबा सब परिवार आवे के बा। सह परिवार? अरे वो तार भौजी तो मायके गइल बाड़ी। अच्छा तो सुने ना सुमित हाँ। के ले आई, लेकिन आवे के जरूर बा। हाँ हाँ हाँ, हम जरूर आए, जरूर आए। ए सुना तारू, श्याम बाबू से कह दो कि शिवानी भौजी के ले आई हैं। सुन लेनी। अच्छा अच्छा ठीक बा। ठीक बा। 25 किलो जलेबी। हाँ ठीक ना? हाँ। और 300 पीस उजरका रसगुल्ला ले ले आइया। अरे सोनुआ हाँ बोल तो करा कि छोट छोट पीस ना बनाई है, बड़ बड़ रसगुल्ला बनाई है। ठीक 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 ठीक, बोल दे माइक। सुन ले लेना बात माइक है। छोट छोट ना, बड़ा बड़ा पीस बोल दी है। हाँ ठीक बा। ठीक है भैया। हेलो टुनटुन, माई से कह दे कि सोनू मामा के बबुआ भइल बा। ठीक बा? माई ई फोन ली। केकर फोन बा? हेलो अरे बबुनी, हमरे घर में नया मेहमान आइल बा, हमार वंश बढ़ गइल। अरे खुशी के मारे मन करता कि अब छत्ते से फान के आ जाएं। अरे पगली, फाने के नहीं खे, यहाँ आवे के बा। अरे मजाक करत रहनी। हाँ टाइम से आ जाइए। ठीक है भैया, हम आ जाए। हेलो हाँ हेलो। हमरा पोता भइल बा। अरे वाह। हमार मन एकदम गदगद हो गइल बा भैया। हमरो भी। अरे सुना, हाँ हाँ बतावा। आवे कह तो हम लोग के। अरे बिल्कुल आई। उत्सव ना खूब भारी होई, साचा टाइम में? से आ जाइए। ठीक ना? हाँ बिल्कुल भैया, हाँ। जरूर आई।